एक सेल्फी ले बर संगवारी हो, आप मन देख सकत हो कैसन धक्का मुक्की होवत हे डाहन। अमलेश भैया जान नहीं देते वहां दे, ये तो गिरिस रे वहां दे। भीड़ इतना संगवारी हो, मया दुलार इतना मिलत हे हमर अमलेश भैया ला। आप मन देख सकत हो, भीड़ देखो, भीड़ ला देखो, पीछू पीछू जावत हे हमर अमलेश भैया के। पहली बार अमलेश भैया सोचिस होही कहाँ फंस गए। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सागर साहू व्लॉग से एक नए वीडियो में स्वागत है। अभी हमन मौजूद हन संगवारी हो हमर कृष्णा टॉकीज राजनांदगांव में, और आज के दिन बहुत खास है, काबर कि आज यहाँ राजनांदगांव में पहला शो लगत है और आज हमर अमलेश भैया पूरा टीम के साथ में यहाँ दर्शक मन के साथ में खुद ना देखने वाला है मूवी ला। तो काफी दर्शक मन उत्साह है संगवारी हो, इतना ज्यादा पब्लिक आए है। अभी हमर कैमरा के पीछे भी बहुत सारा दर्शक है और पूरा टिकट वगैरह कटे के चालू हो गए सामने में। टिकट के प्राइस आप मन बताओ संगवारी, तो नॉर्मल जो टिकट है ओकर रेट है 60 रुपया और बालकनी के टिकट के रेट है 100 रुपया। तो चलो आज पूरा माहौल आप मन दिखाए के प्रयास करूँ संगवारी हो। और अमलेश नागेश की स्पेशल स्पेशल दर्शक मन से मिलवाहूँ आप मन ला, जेन मन ह बड़ दुरिहा दुरिहा ले अमलेश नागेश भैया से मुलाकात करे बर आए हे। तो चलो आज के वीडियो ला शुरू करते हैं। तो ये अभी संगवारी हो जस्ट कृष्णा टॉकीज के ऊपर में ना जबरदस्त पोस्टर लगे हे बड़े से, देखो आप मन होर्डिंग, गुइयां फिल्म हमर अमलेश नागेश और फिल्म की हीरोइन है हेमा शुक्ला। और माहौल एकदम बढ़िया है, अभी लगभग आधा एक घंटा टाइम है चालू होए बर। तो ये कुछ हमर कृष्णा टॉकीज सामने से आप मन दिखाई देत होही। और अंदर में जो टिकट कटाए के तरफ देख सकत हो संगवारी हो, हमर विनोद भाई और गजपाल भाई के सब्सक्राइबर मन सकेल ले हे हमन ला एक जगह में और गोठ बात करत हे। और बताओ ना, जैसे कि हाउसफुल चलत हे करके तो पूरा भरा गया, हमन आ गए। अरे ये भाई हमर पप्पू भाई हरे, थोड़ा हरक म्यूजिक के डायरेक्टर हमर पप्पू भाई, स्कार्फ बांधे तो आप मन ला समझ में नहीं आता। आप अपन काम बुता छोड़ के आत ना जी। हाँ, अपन काम बुता छोड़ के हाँ भाई, पिक्चर देखे बा। हाँ, तो अमलेश नागेश भैया यही कहते हैं, तो सही बात है। हाँ, वही ला देखे बा, हाँ, अमलेश नागेश ला। अमलेश नागेश भैया के बहुत बड़े फैन है हमर पप्पू भाई है, और ओकरे मन से सीखत सीखत हमन हा वीडियो में आगे बढ़त जा रहे हैं। म्यूजिक प्रोडक्शन खोले हैं देख देख के वही ला। वही मन ला देख देख के। तो आज के पूरा माहौल आप मन ला दिखाऊं संगवारी हो, यहाँ देख सकत हो, काफी जबरदस्त, अच्छा लगत नहीं आज? बहुत अच्छा लगा भाई। एक नंबर। भीड़ तो अभी होत हे, हाँ, धीरे धीरे भीड़ होवत जात हे। अब वही ओकर बाद में पता चलही कैसे हे माहौल। फाइनली संगवारी हो, इंतजार के जो घड़ी वो खत्म होने वाला है। पहुंच गए हमर अमलेश नागेश भैया, लगभग 2:30 बजे पहुंचे गए इंतजार करवात करवात। और लोगन मन के भीड़ हा थोड़ा से अब बढ़त जात हे। एरा देख सकत हो, ये दे, इहिचे अंदर में बैठे भैया, थोड़ा देर में जैसे ही निकली फिर आप मन ला मुलाकात करवाहूँ। अब ये जे चश्मा देखत हो, ये हमर डीओपी रजत भैया हरे, और ओकरे साथ में आए हमर अमलेश भैया हा, भीतरी में बैठे हे गेस्ट रूम में। तो संगवारी हो, अमलेश भैया बाहर आ गए दे। तो यहाँ पे पूरा हमर फिल्म के बड़े बड़े स्टार मन हे संगवारी, ये ओमी स्टार भैया, और जो फिल्म में जो ये है क्रांति दीक्षित सर है, और ये हमर विनोद भाई, ये एकर से हाथ मिले मोर से। माहौल बन गया संगवारी हो। चलो बेटा, आ जाओ भैया। ये लो भैया, हमारा अमलेश नागेश, चलो चलो, वो डाहन चल, चलो, वो डाहन चलते हैं। रोड साइड जाते हुए सब पब्लिक से मिले बर, और ये साइड रोड, क्या संगवारी हो। लेकिन अभी खाली हवे। ये लो हमारा अमलेश नागेश भैया। जबरदस्त माहौल आप मन ला दिखाने वाले। नहीं आए। हाँ। हाँ, सब कोई देखत भाई, सब कोई देखत हे, सब कोई देखत हे। बहुत ही जबरदस्त माहौल है। मस्त रहेगा। का मजा आथे संगवारी, एक नंबर। पूरी तरीके से हाउसफुल। खतरा। आप मन भीड़ ला देखो संगवारी, पूरा चक्का जाम हो गए पूरा एरिया। कुछ सुनाबे नहीं करे, एक ठन बाक्स और माइक रखना नहीं चाहिए। चलो अब अमलेश भैया जावत हे भैया फिल्म ला देखे बर, फिल्म ला देखे बर सीधे जाते बाहर शायद। अमलेश भैया के अलग फैन फॉलोइंग का। अमलेश भैया लेके जावत हे। सबसे मिलही। अमलेश भैया के अलग नंबर। एक सेल्फी ले बर संगवारी हो, आप मन देख सकत हो कइसन धक्का मुक्की होवत हे डाहन। अमलेश भैया जान नहीं देते वहां दे, ये तो गिरिस रे वहां दे रे। एक रति बाउंसर लेके आना चाहिए। अमलेश भैया चपकत जात हे मना, सेल्फी चक्कर में चपक दिस संगवारी हो सब झन मन ओला। खतरनाक है रे, आराम से भाई। अरे भाई साहब, अमलेश भैया पूरा चपक डारिस यार, एमन यार। पहली बार, पहली बार अमलेश भैया बर अइसन माहौल आप मन देख सकत हव संगवारी हो, कितना भीड़ तरीका से। आप संगवारी हो चुप्पे से निकलियो हा। अमलेश भैया के हालत खराब हो गए भाई। बाउंसर रखना जरूरी भाई, ओकर बर यार ओला बाउंसर रखना बहुत जरूरी, बाउंसर। दिखाबो अब। पूरा हालत, सुन ना, पूरा हालत खराब हो गए संगवारी हो अमलेश भैया के। बगैर बाउंसर के राजनांदगांव के कृष्णा टॉकीज में आए हैं। शायद भैया लगे रहिस होही कि यहाँ कम भीड़ रही करके, लेकिन खतरनाक बाउंसर। ये तरफ देखो, अपना निकले बर जगह नहीं बनाते भैया के। ले देखो, ओकर हालत खराब हो गए अमलेश भैया के। अमलेश भैया के हालत खराब हो गए भाई। अरे पहले जावन दे रे भाई, ओकर हालत खराब हो गए। भीड़ इतना संगवारी हो, मया दुलार इतना मिलत हे हमर अमलेश भैया ला। आप मन देख सकत हो, भीड़ देखो, भीड़ ला देखो, पीछू पीछू जावत हे हमर अमलेश भैया के। पहली बार अमलेश भैया सोचिस होही कहाँ आके फंस गए करके। सुन ना, अमलेश भैया फाइनली निकल गए भीड़ से। और भीड़ ला अभी भी देखो आप मन हा, ये हरे हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार हमर अमलेश भैया। पावर संगवारी हो, देख सकते हो, बहुत ही जोरदार। कई जहर अभी तक सेल्फी देखो, आखिरी जात ले सेल्फी ले बर आदमी मन हा। और गाड़ी में बैठारो ना यार, और गाड़ी कहाँ है यार ओकर यार? भाई गाड़ी कहाँ है ओकर? और गाड़ी भगा, भाग भाई ते भाग, अब भागिस भाई। पहली बार ऐसा माहौल बने हे संगवारी हो। का खतरनाक, मजा आ गए भाई, ऐसा कुछ माहौल।